वैसे तो हमहन के देश आ धर्म में कई गो तीज त्योहार बा, बाकी लोक आस्था का महापर्व कहाए वाला सिर्फ एगो त्योहार बा जेकर नाम बा छठ पूजा। जी हाँ, छठ पर्व कहीं, छठ कहीं, षष्ठी पूजा कहीं या फिर छठ पूजा कार्तिक शुक्ल पक्ष के षष्ठी के मनावल जाए वाला एगो महापर्व बाटे। भारत का एगो इकलौता पर्व बा जौन वैदिक काल से चलल आ रहल बा आ हमहन का संस्कृति बन चुकल बाटे। छठ पूजा का शुरुआत कब से भइल आ सूर्य का आराधना कब से शुरू भइल एकरे बारे में पौराणिक गाथा में बतावल गइल बा। सतयुग में भगवान श्री राम, द्वापर में दानवीर कर्ण आ 5 पांडव का पत्नी द्रौपदी भी सूर्य उपासना कैले रहली ऐसन बतावल गइल बा। छठी मैया के पूजा से जुड़ल एगो कथा राजा प्रियवंद का भी बाटे, जौने में वो सबसे पहले छठी मैया का पूजा कैले रहे। आई जानल जाए कि सूर्य उपासना और छठ पूजा का इतिहास आ कथा का बाटे। एगो पौराणिक कथा के हिसाब से राजा प्रियवदन निसंतान रहले। एकर उनकरा के बड़ा कष्ट रहे। वो महर्षि कश्यप से एकरे बारे में बात कैले, तब महर्षि कश्यप संतान के प्राप्ति खातिर पुत्रेष्टि यज्ञ करौलन उनकरा के। ओ यज्ञ में आहुति खातिर बनावल गई खीर राजा प्रियवंद का पत्नी मालिनी के खियावल गई। यज्ञ के खीर के सेवन से रानी मालिनी एगो पुत्र के जन्म दिली, लेकिन दुर्भाग्यवश वो बच्चा होरिला मृत्यु यानी मरणासन स्थिति में पैदा भइल। राजा प्रियवंद मृत पुत्र के शव के लेके शमशान पहुँचले आ पुत्र वियोग में अपना प्राण त्यागे लगले। ओही वक्त ब्रह्मा जी का मानस पुत्री ओइजा देवसेना प्रकट भइली। वो राजा प्रियवंद से कहली कि राजा, हम सृष्टि के मूल प्रवृत्ति के छठा अंश से उत्पन्न भइल हैं। ए खातिर हमार नाम षष्ठी भी बाटे। तू हमार पूजा करा और लोगन में एकर प्रचार प्रसार करा। माता षष्ठी के कहे के अनुसार राजा प्रियवंद पुत्र के कामना से माता को विधि विधान से पूजा कैले। ओ दिन कार्तिक मास के शुक्ल पक्ष का षष्ठी रहे, जेकरा के फलस्वरूप राजा प्रियवंद के पुत्र प्राप्त भइल। एकरे अलावा एगो दूसर कथा भी बा जौन श्री राम और माता सीता से जुड़ल बाटे। पौराणिक कथा के अनुसार लंका के राजा रावण का वध करके जब भगवान राम अयोध्या लौटल रहले, तब ओकरे बाद वो माता सीता के साथ राम राज्य के स्थापना खातिर कार्तिक मास के शुक्ल पक्ष के षष्ठी के उपवास रखले रहे। आज सूर्यदेव का विधिवत पूजा अर्चना कैले रहे, उगत सूर्यदेव का भी और डूबत सूर्यदेव का भी। एकरे अलावा एगो कथा द्रौपदी आ पांडव से जुड़ल बा। एक कथा के हिसाब से छठ व्रत का प्रारंभ द्रौपदी से भी जोड़ के देखल जाला। द्रौपदी पांचों पांडव के बेहतर स्वास्थ्य आ सुखी जीवन खातिर
छठ का व्रत रखे लली आ सूर्य का उपासना करली, जेकरे परिणाम स्वरूप पांडव के उनकर खोया भयल राजपाट वापस मिल गई। एकरे अलावा दानवीर कर्ण के बारे में कहना जानेला। महाभारत के कथा के अनुसार दानवीर कर्ण सूर्य का बेटा रहले आ प्रतिदिन रोज बिहाने बिहाने सूर्य का उपासना जरूर करे। इस कथा के अनुसार सबसे पहले कर्ण जौन बा सूर्य का उपासना शुरू कैले रहे। उ रोज बिहाने नदी में जाके सूर्य के अर्घ दे। 4 रोज ले चले वाला लोक आस्था के महापर्व छठ पूजा में पवित्रता और साफ सफाई का बहुत ज्यादा ध्यान दिया जाला। छठ पर्व का पहला दिन नहाए खाए कार्तिक महीना के चतुर्थी यानी कार्तिक शुक्ल। छठ पर्व का पहला दिन नहाए खाए के नाम से जानल जाला, जेकर शुरुआत कार्तिक महीना के चतुर्थी यानी कार्तिक शुक्ल चतुर्थी से होला। सबसे पहले घरे का साफ सफाई कर ओकरा के पवित्र किया जाला। ओकरे बाद व्रती अपना नजदीक में स्थित गंगा नदी या कौन और नदी या तालाब में जाकर स्नान करेले। व्रती ए दिने नाखून वगैरह के अच्छी तरह काट के साफ जल से अच्छी तरह स्नान करेले। व्रती ए दिने सिर्फ एक बेर खाना खा ले। खाना में व्रती कद्दू का सब्जी, मूंग चना का दाल आ चावल का उपयोग करेले। एक खाना के कांसा या मिट्टी के बर्तन में पकावल जाला। खाना पकावे खातिर आम का लकड़ी आ मिट्टी के चूल्हा का इस्तेमाल होला। जब खाना बन जाला तो सबसे पहले व्रती खाना खा ले, ओकरे बादे परिवार का और सदस्य लोग खाना जेवेले। छठ पर्व का दूसरा दिन जेकरा के खरना या लोहंडा के नाम से जानल जाला, ई कार्तिक महीना के पंचमी के मनावल जाला। ए दिने व्रती पूरे दिन उपवास रखेले। ए दिन व्रती अन्न तो दूर का बात बा, सूर्यास्त से पहले पानी का एक बूंद तक ले नइखे ग्रहण करेले। सांझी के चावल गुड़ आ गन्ना के रस का प्रयोग करके खीर बनावल जाला। खाना बनावे में नमक और चीनी का प्रयोग नइखे करल जाला। अब छठ पर्व का तीसरा दिन जौने में सांझी के अर्घ दिहल जाला, उ चैत्र या कार्तिक शुक्ल षष्ठी के मनावल जाला। पूरे दिन सभी लोग मिलकर पूजा को तैयारी करेले। छठ पूजा खातिर विशेष प्रसाद जैसे ठेकुआ, चावल का लड्डू जेकरा के कचवनिया भी कहल जाला बनावल जाला। छठ पूजा खातिर एक बांस को बनावल टोकरी जेकरा के दौरा कहले आ में पूजा के प्रसाद फल डालकर देवकारी में रख दिया जाला। सूर्यास्त से कुछ समय पहले सूर्यदेव के पूजा का सारा सामान लेके घुटना भर पानी में जाकर व्रती खड़ा हो जाले और डूबत हुए सूरज देव के अर्घ दे के 5 बेर परिक्रमा करेले। अब चौथा दिन कार्तिक शुक्ल सप्तमी के बिहाने उगत सूरजदेव के अर्घ दियल जाला। सूर्योदय से पहले ही व्रती लोग घाट पर उगत सूरजदेव का पूजा खातिर पहुंच जाले और शाम के नियर ही उनकर पूजा करेले। संध्या अर्घ में अर्पित पकवान के नए पकवान से बदल दिहल जाला, प्रतिस्थापित कर दिया जाला। बाकी कंद मूल फलादि उहे रहेला। सभी नियम विधि विधान सांझी को अर्घ के तरह ही होला। सिर्फ व्रती लोग ए समय पूरब की ओर मुंह करके पानी में खड़ा होले।
आ सूर्य का उपासना करेले। लोक आस्था का महापर्व यानी छठ पूजा इकलौता एगो ऐसन पर्व बा जौना में डूबत और उगत दोनों सूरज के अर्घ दियल जाला। संगही हिंदू परंपरा के एकमात्र अनुष्ठान है जौना में कौनो मूर्ति या कौनो मंत्र उच्चारण भा पुरोहित के जरूरत नहीं खे पड़ेला। तब प्रेम से बोली छठी मैया का जय।